बोलो बोलो बासुकीनाथ की। म्यूजिक बाय विकास शर्मा। दुनिया में आइल बा संकट ए बाबा दफना दिहती। दुनिया में आइल बा संकट ए बाबा दफना दिहती। ए कोरोना के बीमारी से अपन बचवन के बचा लिहती। ए कोरोना के बीमारी से अपना बचवन के बचा लिहती। छुअला से हो जाता बाबा ऐसन हार्ट बीमारी बा। पूरा देश विदेश में बाबा छाइल महामारी बा। छुअला से हो जाता बाबा ऐसन हार्ट बीमारी बा। पूरा देश विदेश में बाबा छाइल महामारी बा। आके बाबा अपने हाथे एक नाम मिटा दिहती। आके बाबा अपने हाथे एक नाम मिटा दिहती। ए कोरोना के बीमारी से अपन बचवन के बचा लिहती। ए कोरोना के बीमारी से अपना बचवन के बचा लिहती। माँ रिकॉर्डिंग स्टूडियो ब्राहिमपुर। संदीप सागर पड़ेल पैया करी कुछ पैया जी। सुमित अकेला कहल बाबा कैसन आइल समैया जी। संदीप सागर पड़ेल पैया करी कुछ पैया जी। सुमित अकेला कहल बाबा कैसन आइल समैया जी। कहल नीरज ये भोलदानी वायरस के भागा दिहती। कहल रवि हे भोलदानी वायरस के भागा दिहती। ए कोरोना के बीमारी से अपन बचवन के बचा लिहती। ए कोरोना के बीमारी से अपना बचवन के बचा लिहती। दुनिया में आइल बा संकट ए बाबा दफना दिहती। दुनिया में आइल बा संकट ए बाबा दफना दिहती। ए कोरोना के बीमारी से अपन बचवन के बचा लिहती। ए कोरोना के बीमारी से अपना बचवन के बचा लिहती।